नंगा गे नंजकत अक्कुन दादस बिनती नना लक्करदस नंग्है गुरु बाबा चितरंजन उराँवस बिनती नना लक्करदस चाला अयंग ती और उपास गही धरती पूजा, धरती अयंग गे ओन्टे अम्म चिआ लक्करदस, ताली ख़क्खा चिआ। आप नंग्है उपासक लसनिया धर्म अयो गे अम्म चिअर की उपास बजाइए मैजिक और धुन निकालिए सर। और एन्ने नंग्है उपासक अयो, अम्म चिअर की, धरती अयो गे अम्म चिअर। तीन बार धरती पूजा नंजा। आप देखिए, जोर से, जय सरना। जय चाला अयो। जय आदिशक्ति। अक्कुन फल चिअर की नंग्है धर्म गुरु, धरती पूजा नना गुरु, धरती अयो गे चिआ लक्करदस, फल चिआ लक्करदस। साथ में धर्म अयो पिंकी उराँव, धर्म अयो शक्ति उराँव और होरमर देखा चो हमार कमर, नंग्है उपासक अयो गे फल चिच्चस। धर्म अयो पिंकी, धर्म अयो सावित्री और धर्म गुरु चितरंजन उराँव। सबसे पहले धरती अयो गे समर्पित किया लगी कि पाला पातोड़ना गे पहले धरती अयो गे चिच्चा, ओकर बाद में असने अयो होरमर गे मझी में उपास तोड़ना गही। जय सरना, जय धर्मेस, जय आदिशक्ति। एन्ने नंगा ई बग्गे हजारों हजार गही भीड़ नू लक्ष्मी अयो उपास तोड़रा और होरमर इदी की साक्षात गवाही मंजर समाज में 21 दिन उपास के बाद नू इन्ना उल्ला बृहस्पतिवार गही और ई दोपहर की बेड़ा नू उपास तोड़रा लगे रही। जय सरना। ई बग्गे बग्गे धर्म अयो गही, धर्म अगुवर गही मुन्धारे, और साधु नंगा गे भाई बहन हेते के छती बरचका, होरमर गे मझी नू, लक्ष्मी अयो गही इन्ना, ई मंच की ओर ती नंगा उपास तोड़रा केरा, और साथ साथ नू, नंग्है मैजिक वादन बहुत बहुत धन्यवाद चिओन, कितना सुंदर। अक्कुन नंग्है धर्म गुरु चितरंजन उराँवस नंग्है इन्ना तो उपास तोड़रा लगी लक्ष्मी अयो गही ती। लक्ष्मी अयो ती आशीर्वाद ग्रहण नना लगी रअदस, आशीर्वाद होआ नंजस, आशीर्वाद होआ गे, और एन्ने लेखा आशीर्वाद होआ लगी रअदस। धर्म गुरु चितरंजन उराँवस, धर्म अयो लक्ष्मी अयो ती आशीर्वाद होआ लगी रअदस। और नंगा होरमर साक्षात गवाही।